डोंगरगढ़ विधानसभा क्षेत्र म राजनांदगांव जिला पंचायत के सदस्य राजेश चामकर ह निर्दलीय प्रत्याशी के रूप में नामांकन भरे बर तैयार हो गए हैं। उनकर आरोप हे कि भाजपा में कार्यकर्ता मन के उपेक्षा करे जाथे, एखरे से ही नाराज होकर के ओह निर्दलीय प्रत्याशी के रूप में चुनाव लड़े बर मजबूर हो गए हैं। राजेश चामकर के कहना है कि कतको महीना में ऐसे देखे गए है कि भाजपा में कार्यकर्ता मन के लगातार ध्यान में रखत ओह फैसला करिन है कि अब निर्दलीय प्रत्याशी के रूप में अपन भाग्य आजमाही और भारतीय जनता पार्टी के अधिकृत प्रत्याशी विनोद खांडेकर के खिलाफ चुनाव लड़के उनला हराए बर पूरा जोर लगाही। बता देन कि बौद्ध समाज डहार ले राजेश चामकर के नाम बहुत दिन ले चलत रहिस हे। उनला उम्मीद हे कि बौद्ध समाज के हर वोट उनला मिलही और उनकर जीत लगभग निश्चित हे। जो इस कदम को उठाने के लिए मजबूर हमारे भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेताओं ने ही मजबूर किया है। सब भरे मन से और दुखी मन से आज हम भारतीय जनता पार्टी के विरोध में निकले हैं, तो उसका एक मुख्य कारण है भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता। भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं की अवहेलना हुई है, उनकी भावनाओं के अनुरूप डोंगरगढ़ विधानसभा की टिकट नहीं बांटी गई है, इसीलिए आज सभी कार्यकर्ता बहुत दुखी है और मैं भी बड़े दुखी मन से आज कलेक्ट्रेट में नामांकन भरने के लिए जा रहा हूँ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।